दिमाग ठिकाने पे ना दिखे। दिमाग ठिकाने क्यों ना, मन्ने के कर दिया? यू के है? मुझे के पता के है? तेरी हिम्मत कैसे हुई मुझे लव लेटर लिखने की? मेरी बात तो सुन। हाँ? ले मर। हैं? भागी? छोटू तो मैं भी नहीं। चलो नहा ही लेते हैं इस बहाने। बहू, ए बहू। हाँ पिताजी। सुन, ए मैं कहानी नहीं सुनाता, उरे को आ। के बात है? बहू, बात ऐसी है, इन्हें छोरियों की नेक नाक ठीक दे दिए और भतेरी को तो खुश करके भेजिए, ठीक है? ठीक है। अब तू मेरी एक बात सुन, बात उस टेम की है, अब मैं एक बार नहर पर को जा रहा था, मुझे मिल गया छलावा। ले भाई, अभी चली गई, मेरी तो कोई सुनता ही नहीं। कसम जवानी की, बुढ़ापा आ गया भाई। हाँ। ओहो, सेव कट रहे हैं भाभी। और भी भतेरे काम हो रहे हैं, सेव ही दिखे बस। हाँ, या भी बात है। हाँ। भाभी, जब तेरे इस सिर पे चुन्नी रखी रहे ना, जब बस गजब की लगे है तू। अच्छा? पहली बार देखी दिखूं आज सिर पे चुन्नी रखती हुई। और तेरे ये सुनहरी बाल, बस भाभी पूछे मत, गजब। आज भांग पी ली दिखे, रहण दे मक्खन मारने के लिए। अरे मक्खन नहीं मार रहा, सच्ची बता रहा हूँ। अच्छा तुझे याद है भाभी, एक बार तन्ने मेरे थप्पड़ मार दिया था और मन्ने तेरे मार दिया था। थप्पड़ और तन्ने मेरे? हाँ, और फिर मन्ने माफी मांग ली थी, तन्ने माफ कर दिया था। अच्छा, तू मार देता मेरे थप्पड़, तेरा भाई कहाँ चला गया था? तेरा सणसा ना कूट देता। थप्पड़ मार दिया था इसने मेरे। तुझे याद ना है? अच्छा, मुझे याद ना है। ओहो रे, मर गए रे, मर गए। बाबूजी राम राम। राम राम। राम राम, आजा गुले। गुले, आजा, आजा, आजा। एक बात सुनाऊंगा। अरे खाली पड़े, कुछ करके खा लो। ना राम राम, ना दुआ सलाम। मैं सिखाऊंगा तुम्हें काम करना। हाँ। यू मरवावेगा, इसकी कसर रह रही थी। यू भी एंड टपक्या, सस्पेंड करवा के छोड़ेगा यू। अरे फूफा, बहुत सामान दाम के ले आया, यहीं रुकेगा के? इसे तो हम एक बार ही रोक के पछता रहे। अरे थारे रुकने ना आया, दो बोरी खाली लेके आया हूँ, जाते वक्त खल लेके जाऊंगा। अरे ये तो ऐसे ही हैं, इनका खानदान ही ऐसा है। भाई, जब कभी इसका बाप यहाँ बरात लेकर आया ना, तो हम तो उसे मिलाई के लिए यहाँ ढूंढते फिर रहे और वो खल की बोरी ठाता फिर रहा था। ये तो जिब भी आवे खाली कट्टे बोरी लेके आवे, यू ल्या कदी दो केले की फली? केले की फली? इसने तो ऐसा भी ना करा, अक मेरी खातर दो संतरे की फांक ले आवे। अरे मौसा, तू भी बिल्कुल अपनी पसंद के ही फल छांट रहा। अखरोट ना मंगा लूं? ना ना, अखरोट ठीक नहीं है, डॉक्टर ने पपीते बता रखे हैं। पपीता पेट भी साफ करे। काका राम राम। राम राम। राम। आजा भतेरी। हैं, लाली ठीक भी है? हाँ, मैं तो ठीक हूँ, तम अपनी बताओ। यहाँ तो मौज हो रही भतेरी, तेरे भाग ते दो भैंस ब्या री, आजा यहाँ बैठ। चल तू और सुना। अरे भतेरी, तू यहाँ बैठेगी? यहाँ का धार काटेगी? चल अंदर जा। बैठेगी भतेरी। अरे क्यों परेशान हो रहा गुले, 2 मिनट बैठ लेती, हम भी दो दुख सुख की बतला लेते, तेरे पे के जोर पड़ जाएगा? अरे बालको, तुम लड़ो ना, तुम मेरी एक बात सुनो। अरे मौसा, चाय पानी पी लेण दे, तू भी यहीं है, इस कथा को फेर सुना लिए। चलो ऐसा कर लो, चाय मंगा लो, थोड़ी सी कम मीठे की मंगाइयो, शक्कर की मंगा लियो मेरे खातिर। अरे फोन को बंद कर लो, घणे शहंशाह मत बनो, खेतों में काम कर लो जाके। हाँ। चल मालिक, शनिचर ने अपना रंग दिखाना शुरू कर दिया। करा साहब। रुक मालिक, ओ फुप्पा। बाबूजी, तुमने घणे बिगाड़ रखे हैं ये। अच्छा, क्या होया? मैं सिखाऊंगा इन्हें काम करना। हाँ। क्या हो क्या गया? आंख मार के जा रहे हैं। आंख? आंख तो कदी म्हारे जमाने में मारा करा थे, जिसकी तरफ को आंख मारते हैं, आंख फोड़ देते साले की। फूफी राम राम। राम राम बेटी, कैसी है तू? मैं तो ठीक हूँ, पर तू बहुत जल्दी आ ली। अरे शुक्र मान, आ तो गई, मेरा के घर से लिकाड़ होवे था। फूफी राम राम। राम राम। फूफा ना आया? अरे वो के आके दे रहा था, खचेड़ के लेके आई हूँ, वो बैठा बाहर। अरे झोले में के ले रही? झोले में? झोले में गोले की बर्फी है और मावा घर का है। तो फिर दे दे ना, भीतर धर दूं, क्यों बोझ मरण लग रही इसमें? ले धर तो दे, मगर दो कतले से अपने फूफा को भी दे दिए, रस्ते भर मांगता आया। हाँ, हाँ, यो झोला सही फूफा ने पकड़ा दे, दोनों मिलके खा लेंगे। फूफा ने पहली जेब भर ली होगी। चलो, ये तो बालक है, बालक नन्नू की बात ना मान्या करें। ओ लोलो, मेरा मुन्नू, मेरा चुन्नू। मम्मी, देखिए इसकी नाक मेरे पे गई है ना? ना, ना, इसके दादा पे गई है। चल, हमेशा इसे रुलाता रहता है बिना फालतू में। रैपटा मारूं भुंडे बसरे की। कम बोला कर तू। कौन है भुंडे बसरे की? तू है भुंडे बसरे की। तू होगा, हमेशा बोलता रहता है। इसके धोरे मत आ जाइए। क्यों? तुम चुप रहो, ये अपने दादा पे गया है। हाँ, इसे भी दादा पे भेज दे, यू भी पी के टल्ली रह्या करेगा फिर। जा, बाबा बुला रहा है घेर में, पूरे दिन घर में पड़े रहे। बाबा बुला रहा, बाबा। जा। ऐसे बाबा के धोरे ना जाके तो मैं झेरे में गिर जाऊं। लड़ते रहो पूरा दिन। बोलता रहेगा। समझ गया ना? हाँ बाबा, एकदम तम बड़ी ज्ञान की बात करो। ऐसी बात बताओ कि आदमी बोर भी नहीं हो सकता। हाँ, बिल्कुल सही कह रहा लाला तू। हाँ, और वैसे भी तमने खेती बाड़ी बहुत बढ़िया बैठा रखी है, घर घेर बना रखे हैं और नौकर वोकर भी रख रखे हैं और ऐसी शांति से सब काम करें हैं। अरे और मैं अनुशासन में रखता हूँ बिल्कुल यहाँ। लड़ाई की तो बहुत दूर की बात है, कोई सा नौकर चूं भी नहीं कर सकता, कसम जवानी की। तन्ने मेरे थप्पड़ क्यों मारा? ऐसे मारा। ऐसे मारा? दो मार दिए, तीसरा मत मार दिए, सिर पे कौवा बुला दूंगा ना तेरे मैं। ओए, चौथा भी लगेगा, पांचवा भी लगेगा। ए, ओए साहब, ठल्ली लोटो, ठल्ली लोटो, खेत में मर जाओ, हंगा रहा घणा। अरे थारा तो खत्म हो गया, म्हारे को तो बचा रहण दो। अरे तेरे वाले को जमा करवा दूंगा बैंक में, चल माफी मांग। कैसे मांगू, इने मेरे थप्पड़ मारे? थप्पड़ के बदले थप्पड़ मारूंगा, थप्पड़ के बदले थप्पड़ है। बिल्कुल सही कह रहा है यू जो छोटा सा काला है ना, यू बिल्कुल सही कह रहा है, थप्पड़ के बदले थप्पड़ होना चाहिए। अरे पावणे, तू निमट जाण दे इस राड़ को। अरे निपटने की क्या बात है, थप्पड़ के बदले थप्पड़ होना चाहिए। क्यों बाबा? हाँ, सही कह रहा लाला तू। अरे पावणे, तू चुप रहो, आग को लगावे ना, इसे बुझ लेण दे। अरे मामा, लगण दे, थप्पड़ के बदले थप्पड़। ठीक कह रहा मेहमान, थप्पड़ के बदले थप्पड़ मारूंगा। ए ना रे, मामा सही कह रहा है, एक थप्पड़ मार दिया तो क्या हो गया? थप्पड़ मारने वाला माफी मांगे तो माफ भी कर देना चाहिए। क्यों मौसी? देखे पावणे ने कितनी बढ़िया बात कही। हाँ, तो इसका मतलब माफी मिल जानी चाहिए ना? मैं क्या बताऊं, माफी का तो यही जाने। हैं? मम्मी, तू का इनके चक्कर में पड़ रही है? चल। तो अब तो मौसी ने भी कह दी माफी मिल जानी चाहिए। राम राम जी। राम राम। चाची। ए बेल्डे वाली, थारा काज है, तू कुकर बैठी है? नू पता ना कुकर होवेगा। होवेगा, बैठो, अपनी चाची के लिए चाय लिया। अरे तम के इशू बना रहे हो, हैं? थप्पड़ यार प्यार में भी लग जाया करे, तम खामखा की बात, चलो, हैं? के तम यार, चलो, बताओ थप्पड़ को इशू बना रहे हैं। ए बतेरी, बस तू खाती रह, कुछ काम भी कर लिया कर। खाणे को ना मैं सोहन हलवा खा रही हूँ, चावल खा रही हूँ, ले तू भी खा ले। बस तू ही खा। थारे कोई कुकर है बड़ा? हाँ है। म्हारे वाला कुकर छोटा पड़ गया। जा री अर्चना, लाइए जरा। जी, अभी लाऊं। होका लगाया, अर जिस टाइम होका लगाया, अरे लाला सुन तो ले, भाग गया भाई यो तो लाला। बहुत संस्कारी बच्चा, भले ही चाहे आधी सुन गया हो, लेकिन सुन के गया मेरी बात। नहीं तो म्हारे जाकत सारे न्यू कहें भी आ रहा। एक दिन ज्ञानी बनेगा, इसका बाप भी बहुत बढ़िया।